उत्तर बंगाल कर बहुत ही ऐसा बगान आहे जहां पानी का समस्या बहुत ही ज्यादा है, जेकर बीच में अब दिन मने तकलीफ कर साथ में अपन गुजारा करे ना। ऐसा ही हाल रहे मालबाजार क्षेत्र कर मिनग्लास चाय बगान कर। यहाँ कर अब दिन मने काफी साल से तकलीफों कर बीच में अपन गुजारा करत रहलाई। एहे समस्या के देखते हुए आज मिनग्लास चाय बगान में एगो कार्यक्रम कर आयोजन करल जाए रहे। ई कार्यक्रम में उपस्थित रहलाई सिलीगुड़ी जलपाईगुड़ी development authority chairman Saurabh Chakraborty, tribal development minister Shri blue Chikbaraik और जलपाईगुड़ी जिला सह सभापति दुलाल देवनाथ। ई कार्यक्रम के माध्यम से मंत्रीगण मने मिनग्लास वासी मन के पानी कर समस्या एसजेडीए द्वारा हल होए कर खुशखबरी दिलाई। स्थानीय वासी मन भी ई मौके में खुशी जाहिर करते हुए मुख्यमंत्री ममता बनर्जी और मंत्रीगण मन के धन्यवाद दिलाई। 2021 कर विधानसभा कर बाद ए मिनग्लास कर यही जगह में हमें मैंने 2021 कर विधानसभा कर समय एक जनसभा जनसभा कर बाद आज मैं यहाँ हो और हमरे मन कर एस जी डी ए कर माध्यम से हमरे मन कर जे सपना रहे, जे चाय बागान में पानी का जे सबसे बड़े समस्या से समस्या के दूर करे, लेकिन हमने मन कर एस जी डी ए कर द्वारा हमने मन कर एस जी डी ए का चेयरमैन डॉक्टर सौरभ चक्रवर्ती कर द्वारा आज हमने मन कर मिनग्लास चाय बागान का सबसे बड़ी समस्या पानी का समस्या, यही पानी का समस्या दूर हो जाते। और इस मंच में उपस्थित आए हमने मनकर चेयरमैन डॉक्टर सौरभ चक्रवर्ती उपस्थित आए, हमने मनकर जिला कर सह सभाधिपति दुलाल देवनाथ महाशय हैं उपस्थित आए, हमने मनकर एस जी डी मेंबर ऑगस्टू केरकेट्टा जी आए, धन्यवाद जना दो। विशेषकर रोने मन के धन्यवाद जना दो। तो हमें आज आही यहाँ बड़े बुजुर्ग मन आ हैं, उमन अब हमने के कितना सुख सुविधा देवत हैं। हमें कितना दिन से हमें पानी कर दुख में आई से लगिन हमने के आज पूरा खुशी लगला जे हमने कर ममता दीदी को कितना अच्छा से हमने के देखा थे। हमने कर देखा एस टी मन में रहे, एखन तो लोग हमने कर एस टी बनाई दिलाक। हमने कर अति लक्ष्मी भंडार में ढुकते एखन 1500 करके कितना खुशी लागल हमें के एखन से। लेकिन हमने मन आने वाला दिन में हमें ममता दीदी के ही सहयोग करब और हमने उके और आगे बढ़ाए कर कोशिश करब। आज बड़े बुजुर्ग मन आलाई कितना अच्छा और कहलाई कि पानी हमार हो जाए कह के पानी कर उद्घाटन होला। आज हमारे यहाँ मेन गिलास में 15 नंबर में कितना पानी कर दुख है हमनी के से कि आज उमने पूरा कर दिलाई। तो इतना ही कह के मैं भी सब दिए रखता। धन्यवाद। मैं अगस्तुस केरकेट्टा, मैं एस डी जी एम मेंबर भी है को और साथ साथ में माल पंचायत समिति मेंबर भी। तो S D G M member होकर कारण से बाद में मैं खबर मैंने मुझे बहुत चिंता रहे जो मिनग्लास में पानी का समस्या बहुत ज़्यादा है। यहाँ का साधारण लेबर से लेकर के यूनियन के प्रतिनिधि से लेकर के मैनेजमेंट से लेकर के समूचा सब आदमी मन मुझे घड़ी घड़ी बारे बारे बातचीत कहत रहे जे पानी का यहाँ बहुत समस्या है, पानी के लेकिन कोनो कुछ तो उन्हीं के चिंता भावना करे पड़ी। तो एस डी जी ए कर मेंबर के हिस्सा होने के नाते एक्शन प्लान में लेवल गलक। एक्शन प्लान में हमारा लखा गलक जे मिनग्लास में जल्द से जल्द पानी का समस्या के पूरा हो, के लेकर के तो एक्शन प्लान में हुआ पास करे कर बाद में हुआ से मोटा मोटी कहे जा से 2 करोड़ कर यहाँ काम हो जाते। तो हमने सब कोई यहाँ कर हमने कर मिनिस्टर रोहित यानी कि हमने कर प्रधान उके लेकर के और हम मोए विशेष जाके जल सिलीगुड़ी में जा करके बार बार मैं धरना दिलो देख कर बाद में उमन कहले जे ठीक है हमने मिनग्लास में पानी का समस्या जल्द से जल्द दूर करे के लेकिन चेष्टा करब। और एखन हमनी कर निजे सौरभ चक्रवर्ती मुझे फोन कर रहे तो मिनग्लास में हमनी आवत ही 22 तारीख आए करके यहाँ हमनी पानी का शिलान्यास करब और काम शुरू हुई। तो से कर लेकिन मैं विशेष कहे चाहो ना मिनग्लास के जितना भी यहाँ कर जेमन यहाँ कर वासी मना है वोटर बना है उमन के मैं विशेष धन्यवाद कहे चाहो ना। उमन जबकि मुझे कहलाएँ कहलें और के बाद में मोके भी साथ दिलाएँ और उमन भी एखन हियाँ आय करके 2-4 ठो बात सुन लें जे एखन आने वाला दिन में हमनी के हियाँ मिमग्लास में पानी का समस्या दूर हुई। और एक ठो बीच में कहे चाहना जे कि एखन हियाँ भूटाबारी में भी जे पानी के जे समस्या रहे जिला परिषद से कुछ वहाँ पानी का समस्या करल जा है, लेकिन और भी एखन घर घर में प्रत्येक घर में पानी माने पानी घर घर में पानी हुई, पानी कर कोनो समस्या नहीं हुई। ये केवल मिमग्लास में नहीं लेकिन प्रत्येक चाय बागान में पानी का समस्या नहीं रही। हमनी कर पीएचई ये पीएचई पूरा घर घर में हुई। तो मैं यही कहे चाहना तो मिमग्लास कर वासी के और मैं एसडीजे कर सभापति के मिनिस्टर सबके धन्यवाद जनाते हुए मैं आज कर जे ई शुभ जे शिलान्यास कर से कर लेकिन मैं मन के बधाई दिल से धन्यवाद जनाना। नाम मोर नाम है कि अगस्तुस करकेटा, एसडीजीए मेंबर, माल पंचायत समिति मेंबर। आज मिमग्लास बगान में बहुत सपना आज पूर्ण हो जाते जे सब समय बगान में मिमग्लास बगान जब आवत रही पानी कर मेन मुद्दा उठ के आवत रहे, जब प्रधान कर हिसाब से कहा या राजनीति कर प्लेटफॉर्म में कहा, कभी भी प्रचार में आवत रही या कोई बैठकी में आवत रही या मीटिंग में आवत रही, पानी कर समस्या मेन इश्यू हो के आवत रहे। और सपना विधानसभा आगे ही होए कला रहे लेकिन इलेक्शन डिक्लेयर होए कर कारण से डिले होलक और आज सपना हम पूर्ण करे जाती। कारण एक बात कहे चाहे यहाँ कर निवासी मन के जे ममता दी जे सब समय कहल जे सबकर साथ में रहकर लेकिन प्रमाण हुआ थे रोरे मन जानिल जे 2021 का निर्वाचन जब होला उस समय मिमग्लास में हम इनका रिजल्ट उतना अच्छा नहीं रहे। ई सपना आज पूरा होने कर बाद ई प्रमाण हुआ थे जे ममता दी दुख कर साथ में भी है और सुख कर साथ में भी है। ये आज मिमग्लास बगान में कर निवासी कर लेकिन प्रमाण कर लाग जहाँ हम इन 2021 के निर्वाचन में हार रही उकर बावजूद भी एक प्रकल्प के आइन के आज खड़ा करके उतर लगा बगान कर लेबर कर स्वाद और जनता कर स्वाद ये सब समय कहल हम हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम आपस में है भाई भाई। ये प्रमाण होते जे दुख कर साथ में सब समय ममता जी कर सरकार रहे आज प्रमाण होते।